जय माताजी मित्रों, हूँ छूं मुकेशभाई फार्मासिस्ट। वेलकम टू माय चैनल। मां चामुंडा ने प्रार्थना करूँ कि सर्व जीवने माताजी सारी तंदुरस्ती आपे, खास करीने विद्यार्थी मित्रों ने सारी तंदुरस्ती आपे, जेथी करीने एक्जाम में पोतानी धारणा प्रमाणेनो परफॉर्मन्स आपी शके। बहनों में थता पीरियड्सना दुखावाने मात्र 10 થી 15 मिनिट में कई रीते दूर करो, एना माटे खूब सरस मजानो एक देशी प्रयोग है, देशी उपचार है। आ देशी उपचार बहनों करशे एटले गमे तेवो पीरियड्सनो दुखावो हशे ए तात्कालिक दूर थई जशे। आम तो पीरियड्सना दुखावा माटे टेब्लेटो पण घणी बधी आवे छे, घणा बधा आयुर्वेदिक नुस्खाओ छे। टेब्लेट ले एटले मटी जाय, एमां तो कोई छेव छे ने, पण घणी वखत जो कायमी धोरणे आ प्रकारनी टेब्लेटो लेवामां आवे तो ए आपणे नुकसान करतुं होय छे। माटे बने तो हमेशा आयुर्वेदिक मेडिसिननो उपयोग करो, घरगथ्थु प्रयोग करीने रोग मटाडવાનો उपयोग करो અને દેશી ઉપચાર થકી આપણી તંદુરસ્તી કઈ રીતે સારી રહે છે એવા પ્રયોગો જો કરવામાં આવે તો આપણું શરીર પણ એકદમ સ્વસ્થ અને તંદુરસ્ત રહી શકશે। તો બહેનોમાં દર મહિને થતા પીરિયડ્સના દુખાવાને માત્ર 10 થી 15 મિનિટ દૂર કરવા માટે ખૂબ જ ઉપયોગી એક એવો આ દેશી પ્રયોગ છે। એમાં ગુલમોરનું આપણે નામ સાંભળેલું છે બધાએ, ગુલમોરનું ઝાડ હોય છે, ગુલમોરના એમાં ફૂલ આપતા હોય છે। તો આ જે ગુલમોરના ફૂલ છે એ ફૂલ થોડા લઈ લેવાના છે અને આ જે ફૂલ છે એ લઈને સુકાવી દેવાના છે। સુકાઈ જાય પછી એનો મિક્સરમાં પાવડર બનાવી દેવાનો છે। પાવડર બનાવી એક નાની એવી કોઈ જાર હોય બરણી હોય એમાં ભરી દેવાનો। જ્યારે પણ જરૂર પડે ત્યારે आ गुलमोरना सुकायेला पाननो पाउडर 1 चमची मध लेवानुं छे, बंने वस्तुने बराबर मिक्स करी अने चाटी जवानुं छे। आ प्रमाणे तमे ज्यारे पण पीरियड्सनो दुखावो थाय त्यारे देशी प्रयोग करशो तो आ प्रयोग कर्या पछी मात्र 10 થી 15 मिनिटनी अंदर गमे तेवो पीरियड्सनो दुखावो हशे तो पण एमां तमने तात्कालिक राहत थई जशे। 2-3 दिवस महीनामां लेवानुं होय छे, पण दुखावो थाय त्यारे ज आनो तमे उपयोग करी शको छो। खूब ज सरस मजानो देशी प्रयोग है, आरामथी घरे थई शके एवो छे। अने बहनों खास करीने आ प्रमाणे जो देशी प्रयोग थकी कोईपण रोग मटाडવાનો प्रयत्न करशे तो एनो जे आखी असर जे छे आपणा शरीर पर थशे, जेथी करीने शरीरनी तंदुरस्ती सारी रीते जळवाई शके। सर्वजन्म चामुंडा सारी तंदुरस्ती आपे प्रार्थना। जय माताजी।